हेलो संग साथी यारी दोस्ती मन मैं जाए रहा है पानी और आने के लगे जाए रही और मन के अनबॉक्सिंग करके दिखाई पड़ी ब्लॉग में बना रहा। हमें जा रही है पानी पानी कोरियर लगे धरे के बदलो तो हमें आवे के प्लान रही तो पानी भी डहार में फेंक दे रहे हैं कैसे पहुँचे और इन्हें डिलीवरी बॉय तो बहुत फोन करते रहे घरे घरे अभी उनके पहुँचाते गए पहुँच गई कोते तो देखा पे खान अनबॉक्सिंग के का देखा वाला माल के खाना है अभी मतलब कहे ना फोटो में कुछ अलग दिखल और जो अंदर खोलवे से कुछ अलग रहे तो देखिए आप किसान है। कितना पता नहीं कितना लेकिन खा लाद के ₹50 लगा था नहीं। दोस्ती मन पहुँच गलो दुकान तो एखन मैं के खोलमु तोहरे मन के भी देखाए के पड़ी काहे के से के देखबा देखी लाभ काहे के दे खोल रे खोल खोल रे खोल। इधर से इधर हाँ हो उसको उठाओ इधर खींच उसको ठेलो हाँ सही है जैसे ही तो कर रही है वॉच इसमें मेनू भी दी है पढ़े के लगिन क्या क्या है सके दी है छोटा वाला ये तो वॉच कहाँ तब जिसका टाइम सेटिंग तो नहीं है कि ठीक ही है। 2:02 लेकिन डुप्लीकेट है थोड़ी स्विच मन आउट नहीं दी ये जगह इसे सेट करना था ये जगह सेंसर दिया था जी फोटो में लेकिन यहाँ तो नहीं दे रहा है। देखा भाई मैंने दे स्नैपडील से ले हूँ ये जगह सेंसर रहे जब मैं ऑर्डर कर लो से देख लो तो यहाँ सेंसर रही पीछे बाटे ठिना सेंसर रही ठिना देखा रहा बैठे ना तो एखन यहाँ तो सेंसर नहीं देखा रहा प्लास्टिक का कवर खाली है के जो ढकनी दे है वो खाली डुप्लीकेट दे दे पूरा पहनो तो तेरा में होगा तो इसको सेटिंग करना तब ना पहन तो लो पहले कैसे ऐसे ये मोर है के पार्टी ये दे पीछे से वाटर मन ही वाटर प्रूफ के लिखल रहे पता नहीं है के ना लगे ये दे अच्छा है पता नहीं मेरा मतलब सूट भी कर रहा है कि नहीं ठीक ही है चलेगा फ्री माल कितना अच्छा रहेगा का फिर भी जोन रहे बेवकूफ़ बना रहा है कि नहीं कस्टमर। तुम जानबूझ के ऐसा करता बार बार। बार बार ठकाता है उसके बावजूद भी। तो देखो था दोस्ती मन गोटे घड़ी में ठकाई गेलो मैं। खाली एक ठो काटी बढ़िया है जैसा देख रहो हंसने है। वाटर प्रूफ के तो लिखल रहे, पता नहीं वाटर प्रूफ है कि ना लगे। देखा रहो दे और ये वाला गो देखो था पूरा एथी देखा देखा है पूरा ही पूरा रद्दी वीडियो में ठीक दिखत है, लेकिन पूरा का काम की डुप्लीकेट है, पूरा रद्दी है। लाइनो भाई केलाक तो हेले मैं ज़्यादा कर नहीं मंगाओ ना, 500 से नीचे कर मंगान जो भी मंगाओ ना, ताकि जे कुछ भी लॉस भी हो जाए हले मुके दुख नहीं लगी। तो उतना तकलीफ नहीं लगा थे रहे 290 रुपया के रहे दुयो है के 290 रुपया के। तो घड़ी इगो तो ठीक लगला, खैर चल की ठीक है उसन बात ना ले, फिर भी यार ठीक दिलाए मुके, लेकिन ठीक दिलाए बहुत ज़्यादा ठीक दिलाए। ठीक है तो भाई मान रोरे मान भी कोरियर से मंगावाल है तो कमेंट करके बताबा तो मन के काय बार ठका है काय बार ठीक है कंपनी। बाय। रुको जरा सबर। तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।